अपने होते नू ना होण दूं, बराबर का हक दुआऊंगी। जब बराबर का हक लेगी तो काम क्यों ना करेगी बराबर का? तू डरे मत, मैं तेरी गैल सूं। ए बुआ, डर तो मन्ने सै ए कोनी जब लग थाम गेल सो। अर कोई नी, कर ल्यांगे उसतै बात। थाम कुछ मत कहियो, खामखाई में बुरा मान जाएगी अर घर नै रोला हो जाएगा। ए, मेरे नै के कहोगी वा, लेकिन बेबे तू नू पिसती ना देखी जा। कोई ना, मैं उसतै आराम तै कह दूंगी, बेबे एक दो काम कर लिया कर तू। कहण तै कोन्या फर्क पड़े, तू नू करया कर, काम छोड़ दिया कर, दिखेगा तो आप ही ना कर लेगी। अगर कहण तै करणा होता, हाँ, वही तो करते ना इब तक। वा तो छक ली, ले इसतै और दिखा दूंगा, घाल साइड दे ही, खेत में भी जाणा है। दो काम एक आदमी के करण का है ना। के करण लाग रहे हो? अरे पाणी प्याऊं म्हैसां नै। अच्छा। की तैयार हो रहा है? कोर्ट में जाके आऊँ हूँ। भाई, मैं न्यू कह रहा हूँ, कोर्ट में जरूरी है जाणा, खेत में चाल पड़े रे, वो काम निमट जाए। अरे यो भी काम जरूरी था भाई। अरे न्यू है, दोनों जने चल लेंगे ना, काम भी तगाजे तै हो जाएगा और दोनों भाइयां का जी भी लाग्या रहेगा। देवर, खेत में पाछे जाइए, पहले किमे चाय पाणी पी लिए, खाली पेट मत लिकड़्या करो बाहर। या बात तो जीजी सही कह है, और इनके हाथ की चाय पी के तो थारी थकान कती दूर हो जाए। हाँ, चाय तो बना लो। बात ना करया कर, तेरी दाल खा के लोग ब्याह भूल जा हैं। इसका भाभी, तो कसूता काम सै। एक काम करियो, जो चाय बना लो, चाय पी के, अरे भाई तू काल चल्या जाइए कोर्ट में, अरे ना रोटी लेके फिर तम आ जियो, हम जाके इतना काम संभालेंगे। ठीक सै। अर बाकी के चाल रहा है खेत का? अरे खेत में चालेगा, देखेगा, जब तो तन्ने बेरा पाटेगा, ये लत्ते बदल ले, तू तड़के बाबूजी बन जा, छुट्टी आले दिन भी मेरे यार, इब नौकरी करे है, जब तो माणस न्यू माने, चल ठीक सै, ड्यूटी पे जाणा है, हैं? अरे जिस दिन का अवकाश होता रहा, उस दिन तो खेत का काम करा दे मेरी गेल्या। ठीक सै भाई, करवा दियो, मैं के नाटे हूँ तेरे ती। ठीक है, सही हो तो आप दिन में भी कर आओगे, थोड़ी बहुत बाहण खेत में भी जाणा जरूरी है। हाँ, जाओ, पुराणा है कुर्ता पजामा पहर ले मेरे आला, और फिर चल ट्रैक्टर काढ के चलेंगे साइड दे। लोअर टी शर्ट पहर आऊंगा। हाँ, पहर ले तगाजे। चलो ठीक सै, मैं चाय बना दूं सारां खातर, और आप कपड़े बदल लो। ठीक सै भाभी, तू बना ले चाय, और न्यू ज्ञान करिए, थोड़ा अदरक गेर लिए। ठीक सै देवर, गेर दूंगी। जीजी, इलायची और काली मिर्च भी गेर दियो, तमने बेरा है उनके बिना इसमें स्वाद कोनी आवे। बेबे, थमने भीतर बाळण तै मतलब हो रहा है। भर दी के बाल्टी या? के बात है, मैं कहूँ, जेठ जी के भूल की बीमारी है के, आज कोर्ट बंद ना पाओगा? और की तो जानता होगा यो, हमने चलाओ है। बाकी कोई ना, सूधा छोरा है यो भी। धर दो तो पाणी। हाँ। और मैं न्यू करूँ, रोटियां की तैयारी कर लूँ तो थारे गेल्या चाल पड़ूँ खेत में। दोनों जणी आ जियो कट्ठी। म्हारी गेल्या मेरी पूछड़िया बन जा। तो पाछे पाई आना पड़ेगा, इब ट्रैक्टर में चाल पड़ू है। तो कई किलोमीटर जाणा है के? अरे 10 मिनट का तो राह है सारा। ठीक सै, प्या दो पाणी, मैं तो बाट धरूँ हूँ। बाट धरूँ हूँ। थक गई कती, गोड्डे चरचस करण लाग गए मेरे तो। इतनी काली गोसां घर सै, एक टेम्पू भी ना पाता। फोन कर देंदी, लेण आ जावां रे। कित्ते ना लेणा होए। और बात सुण, जो समझाया है ना, नुए रहणा है। ए माँ, तू क्यों चिंता कर रही है? बेटी तो तेरी ए सूं। हाँ, बस बता दी तेरे ते, कोई भी इसी बात नहीं होणी चाहिए। ना, ना, तू चिंता ना कर जमा भी। बुआ, राम राम। राम राम, सीळी हो सपूती हो, हुड़ सुहागण। ठीक सै भाभी। भगवान तेरी कमाई हाँ, ठीक सूं जीजी। तम क्यूकर? आ गए। ए, भाभी। के बतावां, म्हारे तो दोनों माँ बेटियां के फूट गए। इसा तेरा फूफा बेवड़ा सै, ना किसे की गार, ना किसे की सुणता। इसे छोरी का टोह दिया, मार पीट के घर तै काढ दी। अर म्हारै जिसी चांदड़ी आ रही है, तन्नै बेरा है, छोरा भी उससे ही कही में चालै है, छोरी नै घर तै राखण तै नाट गया। इब न्यू बता, जड़ै बेटी के दर नहीं, ओड़ै माँ नै रोटी कित सै? मैं तो फिर लेके, मखा चाल तेरी मामा के चालांगे। ठीक करया बुआ तमने, थारा ए तो घर सै। और बुआ, फूफा ने करया तो गलत है। देखिए, छोरी की क्या हालत बना राखी है। नू तो सोच लेता कि तू तो सै उसा धक गया, आगे घर बार के छोरी का इसा धके है। ए, उसने ना सोची किम्मे भी, बस धक्का दे दिया छोरी ते। कोई ना, करांगे किमे राह गोंडा इसका भी। तू चिंता ना करे बेटी, तेरे मामा और तेरे भाई और बहुत बढ़िया माणस सै। ना माँ, भाभी और इतनी अच्छी बोलण लाग रही, मेरे आली तो कदे बोले ही कोनी। और बुआ, माँ बाबू के मरे पाछे हमने भी थारा ही सहारा है, हमने कौन दिखे है? ए, जब बे तो उरा आगी, नू करिए, मेरी चा तो फीकी बनाइए, अर या मीठी पिया करे। एक खाट घाल दे गाम में, कती कड़ दुखण लागी। ठीक सै बुआ, चल घालूं सूं। मंजीता, तू किसा बैग ठा रही है? जीजी, वो बुआ आ रही है और गाम में खाट घलवाई है, तो परे न बैठी है। मैं इतने चाय पानी का जुगाड़ कर दूं और तम इतने बात कर लो थोड़ी देर। कोई ना, बुआ धोरै तो मैं जाऊँ हूँ। ठीक ठाक तो सै, नु खड़े पां कुकर। आए, ठीक तो सै, वा जीजे गैल थोड़ी सी दिक्कत हो रही है, अर जब आ रही है, जाओ बूझ लियो। कोई नहीं, तू चाय बना ले, मैं जाऊँ बुआ और धोरै तो। ठीक सै। बेरा नी कित चली गई छोटनी आपां नै बिठा के उरै। आ जाएगी माँ, बैठी रहे, चाय पाणी लेंदी होगी। और इब तन्नै के किमे काम करणा चाहवै? बुआ राम राम। ए राम राम, सीलियो, सपूतियो, बूढ़ सुहागण हो, भाई जियो, साईं जियो, तेरा कमाऊ बण्या रहे, तेरी काया में सुख हो, तेरी कमाई में बरकत हो। मैं ठीक सूं पूजा, तू ठीक सै? हाँ, ठीक सै। ठीक सो के है, तन्नै बेरा है पूजा गेल जो बण रही। हाँ, बतावै थी मंजीता। बुआ के करण, करम फूटणे हो जब किसके बस की बात सै, कर्मां में लिख राखी सै ये। इतनी माड़ी भी नहीं लिखा करै भाभी। बस तू मन माड़ा ना करै, तेरी भाभी और बहुत अच्छी सै, लक्ष्मी का रूप सै, तन्नै कती दुखी नहीं होण देगी। कोई बात कोनी पूजा, अर इब जितने दिन जी करै ना, आड़ै रह आराम तै। देख्या? घणी भड़क लेण की जरूरत ना सै। तेरी भाभी और बहुत अच्छी सै, कती राणी की तरह राखेंगी तन्नै। अर खुद भी राणी है, देख ले, मेरा भाई नहीं, भाभी रही ना, फिर भी देख ले, घर में दिन दूणी रात चौगुणी उन्नति कर राखी है इननै। बुआ, भगवान की मेहर सै या तो, अर मैं तो न्यू चाहूँ, यो घर न्यू ए रहवै बस, बस्या बसाया। ए बेटी, थमनै तो कती मेरे भाई का घर नू का नू डाट लिया। देख ले, ट्रैक्टर भी खरीद लिया छोरयां नै काम कर करके। के होया करता, टूटा हरेड़ होया करता, जब मैं अर मेरे भाई छोटे छोटे थे जद तो। ए बुआ, कोशिश तो बहुत करां पड़ोसी पाड़ण की, पर दोनों भाइयां का इसा मेल सै, कोई लखा क्या ना जा इस घर कै नै। ए बेटी, भाइयां का मेल जद बण्या रह्या करै, जद बहुआं का हो। थारै जिसी बहू तो सब नै दे, भगवान इस घर कै नजर ना लगावै। भगवान तो नजर कोन लगावै, नजर तो हम ए लावांगे, देखते जाओ बस। ए बुआ, किसी बात करै, जब लग थारा आशीर्वाद म्हारै गेल है ना, म्हारा कोई कुछ ना बिगाड़ सकदा। और बेटी, ये तो थारी ही गैल रहणा है, और कित ठिकाणा सै म्हारा? कोई बात कोन बुआ, फिर थारा के घर कोनी यो? ए, जदे तो आगे, पर छोटनी ना दिखी दुबारे, चाह की कह थी। ए बुआ, मैं देखूं सूं उसनै, वा थोड़ी ढीलड़ है काम में। बैठो थाम इतणे। तेरे जितनी चतुराई ना आती बेटी उसमें ते। आए माँ, के जरूरत थी इतना आशीर्वाद देने की? तन्नै ना बेरा, सुख तै दो टूक खाणे हैं ना, तो मीठा बोलना पड़ेगा। सीख ले, काम आओगा। ले, पालक तोड़ लें इतणे, रायता पायता बना लेंगे, है कि नहीं? सही हो रही है, हूँ तो, हूँ बगाया था बीज हा। देख, के काम में यो घास की जान क्या? नहीं बेटी। अरे संजय, के ढंग सै? आइए, क्या हाल है भाई? ठीक सै, तेरी सुणा। बस दया है मालिक की भाई, सुणा। बस ठीक सै, के कमा रहे सै? अरे पालक सी तोड़ै था, मखा ले रायता बना लेंगे। अरे मैं तो न्यू बूझूं था, राहुल कित सै ना, वो फोन ठा, दो तीन बार कर लिया। अरे राहुल परले किले में जा रहा है, ट्यूबवेल चलावैगा। अच्छा, उसनै न्यू कहिए एक बार, अगर हिमांशु आए तो। हाँ। यार मैं कई बार फोन कर लिया, अर मेरे को छुट्टी थी आज, छोरो फोन भी ना ठावै, एक आधा काम करवाणो थो ऑफिस को। अच्छा भाई, न्यू ज्ञान करिए, हाँ। संझ वाला ही घर कने आ जाइए और अपना फेट लिए। ये तो काम लाग रहे हैं। ठीक सै, मैं तेरे घंटी मार दी, वो आ जा, ठीक सै। ले फोन कर देंगे तेरे तो। हाँ, ठीक सै। अच्छा भाई, पालक ले जा थोड़ी। अरे बस, बस, खाओ, खाओ, याद करके फोन कर दिए मैं तेरे, ठीक सै, भूलिए ना भाई। अच्छी बात है भाई। ए पूजा, तन्नै नू कही थी घर नै रह ले, के करेगी मेरे गेल गेल, मैं कर आऊंगी। आगी भाभी घरां, मेरा जी है को लागो रे। भाभी, मेरा तो साथ जा ही रोया वो, मैं गोसे पाथ दी दारू के चक्कर में पूरे पूरे बिटोड़े बेच दिया करता। बेबे, पीणियां का तो यो ही काम सै, उन्नै तो ढूंढ में आग लाण तै मतलब, नू ना बेरा कितनी खुभात हो जा जाडम लुगाइयां नै गोसे पाथण की। ना होंदा घर में ईंधन, फिर उसकी माँ पर डांदी। बुआ। तुम दोनों उरे बैठी हो, मैं तमने सारे टोह आई। ए बुआ, मैं तो इसे नै नू कहूं थी घर नै रह जांदी, इब तू भी आ गई, के बात होगी? ना है बेटी बहू, तेरे बिना तो घर में जी ना लागता, अंधेरा सा हो जा है, तू ना दिखती तो। मैं भी नू ए कहूँ थी भाभी नै, मेरा भी जी ना लागे अभी। किमे काम कुम करवा दिया कर अपनी भाभी के लाग के। ना है बुआ, काम तो मैं आप कर लूंगी। थाम भी, मेरा के माड़ा हुआ था, सारी हाण नू मत करया करो थाम। ए, सारी बातां ना हंसियां में ले ले है, घणी भोली रहगी बेबे तू तो। बुआ, इसमें भोली आली कुण सी बात सै? अर मजाक की बात तो मजाक में ली जांगी। ए, तू सारी बातां ना हंसी मजाक में ले ले है। अर तेरे घर में हांसी हांसी में हसनगढ़ बस रहा है, तन्नै बेरा ए ना पाटता। बुआ, तू कहणा के चाहवै, के बात होगी? किसे नै कुछ कह दी के? देख। भाभी, कहणा माँ नू चाहवै सै, देख, सारा दिन काम लागी रह तू, अर एक वा बैठी ए रह है, थोड़ा बहुत काम उस पै भी करा लिया कर। इब तू देख पूजा, तड़के सब तै पहले 5 बजे उठे, डांगरां नै नीरै, चाह बणा के सबनै ठावै, रोटी पाणी का करै, लत्ते या धो के ल्यावै, सांझ की रोटी फेर या पोवै, वा चार कासण मांजै, दो कप चाह बणावै, उहे में टूटी रहै है। बुआ, बाळक सै वा इब्बे, लाग जाएगी सहज सहज काम करण। ए कद लागेगी, और जोड़ हो रही है। ब्याह पाछै कौण बाळक रह जाए है? जब तेरे बराबर का खा सै, तो बराबर का काम क्यों ना करती? सही कहवै भाभी माँ। पूजा, कहवै तो ठीक सै, इब मेरे तो न्यू सै, न्यू कह देंगे काल नै, अक सासू सुसरे तो थे कोनी, जिठाणी नै आंदे खसिये पाड़ दिए, सुहाण कोनी होई देवर ब्याह्या गया। ना बोलेगी तो फेर जमा सर पै कै खेल जाएगी। फेर काल नै सब क्यां का कब्जा भी या ए कर लेगी, तू लखाती रह जाएगी। तो बुआ और के करूं, इब न्यू तो कोनी कही जा, तू खड़ी होकर काम कर ले, सोचणी तो उसनै भी चाहिए। इसा ए तो मेरा भतीजा भोळा है, अर जम्मा ए भोळी गागली गार मेरी बहू लिकड़गी। क्यूकर गुजारा होगा पूजा इनका? इस हिसाब तै तो वा दादागिरी वा ए दिखावैगी फेर। रह जाएगी भोळी की भोळी। मैं तो अपणे होते नू ना होण दूं, बराबर का हक दुआऊंगी। जब बराबर का हक लेगी तो काम क्यों ना करेगी बराबर का? तू डरै मत, मैं तेरी गैल सूं। ए बुआ, डर तो मन्नै सै ए कोनी जब लग थाम गेल सो। अर कोई नी, कर ल्यांगे उसतै बात। थाम कुछ मत कहियो, खामखाई में बुरा मान जाएगी अर घर नै रोळा हो जाएगा। ए, मेरे नै के कहोगी वा? लेकिन बेबे, तू नू पिसती ना देखी जा। कोई ना, मैं उसतै आराम तै कह दूंगी, बेबे, एक दो काम कर लिया कर तू। कहण तै कोन्या फर्क पड़ै, तू नू करया कर, काम छोड़ दिया कर, दिखेगा तो आप ही ना कर लेगी। अगर कहण तै करणा होता, हाँ, वही तो करते ना इब तक। ठीक सै तो काम छोड़ दूंगी, पर थाम कुछ मत कहियो। मैं नी चाहंदी उन भाइयां में भी दरार आवै अर इस घर नै न्यारा पड़वावै। देखे, इब भी उनने की सोचै है। ए, कौन सी माटी की बण रही है बहू राणी तू? गोबर में गोबर होई रह साड़ै। बता। तो बुआ और के करूं, और कोई दिखदा तो कोनी। घर की राणी सै तू, बड्डी सै, मालकण है, ठाठ तै रह्या कर, तू क्यां नै खाई? कोई ना, ठाठ तै ही रहूंगी आगे। छोड़ गोबर के, चल घर नै। बुआ, दो चार रह रहे सैं। कोई ना, ये तो नुए रहेंगे सारी उम्र। चल। भेज दिए, आके कर लेगी। ठीक सै तो आ जाओ, किमे चाह पाणी बणावांगे। ओ नफे, अरे म्हारले ट्यूबवेल का मारिए हैंडल, के तेल कोन्या के? अच्छा, तेल कोन्या, लाइट की बाट देखणी पड़ेगी। लाइट आवेगी जब ये पाइप लाओगे, थोड़ा हो जाएगा छिड़का। हाँ, राहुल भी ना लवांता, हाथ का दी बन्यो है, एकला दुखी पड़ जाता हूँ भी। फिर ही बाड़ा के करा? चल, लाइट आए पीछे आइए संजय, घर के ना। अरे घरां चाल के? मैं जा हूँ तो लगाइए कदे वो डांगर बड़ जा। अच्छा। देख, एक मिनट ठाली कोन रहवै या बहू, नू नहीं, दो घड़ी बैठ जा, साथ सांस ले ले। हैं? ए बुआ, या क्यों चाट धूम में दीदे फुड़ावै है, बता। मन्नै नू बता, तू दो बर का खा है, हैं? क्यों लागी रहा करे 24 घंटे? बुआ, घर का काम है, करणा तो पड़ेगा। घर का काम है, तेरा एकली का घर सै के? जब तेरे बराबर की हिस्सेदारणी बैठी, तू क्यों दो जणे का नाम का काम करे है? नहीं बुआ, अपने हिस्से का काम तो वा भी करे है, वा के ठाली रहवे है? मैं न्यू ना कहती कि वा कती काम ना करे, वा काम थोड़ा करे है अर दिखावा घणा करे है। अर तू काम सारा करे है, बोले एक भी काम के बारे में कोनी। तो बुआ के करूं, घर तो मेरा भी है, उसका के एकली का है? जब्बे तो कहूँ, उसका के एकली का है, तेरा भी सै। जब बराबरणी सारा किमे बराबर ले रही है, तो न्यू बता, काम की भड़क बराबर की क्यों ना लेती? वा तो मोटा मोटा काम करके दिखा दे है, मन्नै तो यो कर दिया, यो कर दिया, यो कर दिया। तेरे काम ना तो खत्म होते, ना किते दिखते, ना गिणती में आते। तो बुआ, घर में आदमी कोई कम काम कर ले, कोई घणा कर ले, तो वा थोड़ा कम कर ले है, उस पे उठा बैठा कम जावे है, उसका शरीर भारया है, और मैं थोड़ा फालतू कर ल्यूँ हूँ। काम ना करती जब्बे तो शरीर भारया है, बैठे बैठी खागी तो फूलेगी। इब तू देख, हाड्डां पर चामड़ी मसां मसां डट रही है, दिन रात लागी रहे। बता तन्ने क्यां में फालतू चाहिए है? जितना वा करे उतना तू कर लिया कर, वा छोड़ दे तू भी छोड़ दे। जब्बे तो नू बेरा पाटेगा कौन कितना करे है अर कौन कितना नहीं। लाडो, बात समझ, वा तेरी जिठाणी है, जिठाणी दुराणी बराबर की होया करे। सासू मत बणन दे बड़ी जिठाणी ने। सही कहण लाग रही बुआ तू, आवे तो है मेरी भी समझ में। वा मेरी सासू के मरे पाछे सासू ए बणी बैठी है। रोब आले काम तो सारे वा करे, अर घर के काम के मैं लागी रहूं। इब तू नू बता, यही ढाल के काम होए, ये तो तन्नै बता दे है। रसोई में बैठण के काम है, जड़ै चौधर है, ओड़ै वा खुद बैठी रहे है। तो बुआ, सारी चौधर वा अपणे हाथ में ले रही है, मन्नै तो क्याहें का कोनी बेरा, के लेवे देवे है, के करे है, के ना करती। ईब नी संभाल करेगी तो कद करेगी? न्यू बता मन्नै, काल नै बाळक बड्डे भी होंगे, के कोनी चाहिएगा? ना बुआ, सब किमे चाहिए है। फिर? अर वा ए बात है, ले म्हारी तो जिंदगी धक जाएगी, आगे बाळकां के नू थोड़ी ना कटे है। ना लाडो, बाळक के नू देखे जा हैं। बता, सिर साम ले, छोरे नै समझा ले, वो भी बड्डा भाई, बड्डा भाई करके गुलाम बण रह्या कती। वा ए लत्ते री कर दी। बुआ, उसनै तो अपणे भाई तै न्यारा कदे किमे दिखता ए कोनी, अर वो तो नू कहे कि मेरा भाई तो गलत हो ही नहीं सकता। इब वो तो तन्नै बेरा अर मन्नै बेरा, कौण गलत सै अर कौण सही सै। सही कहो बुआ, अर तम इतने बड्डे होके के गलत शिक्षा दोगे? मेरे पे तो ना देख्या जा। बता, काम करणिया तो काम करे, आराम करणिया आराम करे, न्यू थोड़ी होया करे। ठीक सै बुआ, इब का किमे कहवेगी ना, जब बराबर के काम की कहूंगी। मैं तेरी अपणी हूँ, तू छोटी सै, छोटणा मेरा लाडला है, तो तू भी मेरी लाडली है। मैं तो मेर मरती कहूँ हूँ, मेरे मन में किमे दुर्वेश ना है, बस देखी ना जाती तू दुखी होई। एक हांडी के दो पेट हो रहे हैं, बता न्यू थोड़ी होया करे। सही कहो बुआ, अर तमनै दुवेश म्हारे तै होवे भी के था, हम थारे तो बाळक सां, अर तमनै तो दोनों ए बराबर, तो जोण से की दिखै है, वा तो कहो होएगे। और के तो, थोड़ा हा तू भी समझ, थोड़ा छोरे नै भी समझा। आगी समझ में बुआ, इब का बोल के देखण दे उसनै किमे, मैं आपे ही देख लूंगी। न्यू ए काबू आओगी, अर तू डरिए मत, मैं तेरी गैल सूं। ठीक सै, रोटी खा ली के तमनै? ना, तेरे बिना कौण रोटी खा लेता, अर आच्छी ना लागती। वा तो इसी रोटी पोवै। हाँ, चल बणा दे। और किमे खाण का जी करता हो तो वो बता दो। ना, तू इतनी कह है तो खा लूंगी दो मुंह। आजा। चल बुआ। अर तू भी खा लिया कर, देख सूखती आवै है कती। भाई, रुक एक बारी। पूजा? हाँ। के बात होगी? भाई, मन्नै कुछ बात करनी थी तेरे तै। बात करनी थी? हाँ, बता फिर। मैं वा न्यू कहूँ थी, संजय मन्नै बात करदा सुण्या है किमे। के बात सुण ली तन्नै? तू भी निरी पागल सै छोरी। भाई, पागल कोनी, मैं अपणा ए करके बताऊँ हूँ। मैं के अपणे भाई का बुरा चाहूँगी? वो ना संजय नू कहण लाग रहा था कि सारी चौधर राहुल का हाथ में है, अर मैं कोन चाहंदा कि भाई उसकी चालै सारी, वो चौधर अपणा हाथ में लेण का चक्कर में सै। तू भी निरी बावली सै, तन्नै नू बेरा छोटा भाई सै मेरा, इसा कदे भी कोन सोचै वो। सोच्या कोए कोनी करै राहुल, टाइम घड़ी सोचण पे मजबूर कर दिया करै। ए तू के बोलण लाग रही है? मेरे तो तेरी बात किमे पल्लै कोनी पड़ी। देख भाई, मैं तो तेरे भले खातर कहूँ हूँ, अर सुण के आई थी जद कही है ना, मन्नै के पड़ी थी। इब नू बता, तेरे ऊपर कोई दूसरा राज करे, तू चाहवै है? इसी तो कौन चाहता, फिर दो भाइयां की बात सै, तो दोनों भाइयां नै तो इसी किमे सोचनी ही नहीं चाहिए। भाई सोची उन्नै जद ए तो मन्नै बताई सै, ठीक है, बाकी भाई तेरी मर्जी है, मन्नै तो के लेणा है, थारे घर की बात सै, तो हम आपे सुलटोगे। कोई बात नहीं, तू जा। पूजा या बात सही कहे गलत। अर बाकी एक बात और सै, संजय का मन में भी फर्क आ रहा है ना, इसनै मेरे तै कदे कोनी कही थी अक तू खेत में चल, ये तो ये खेत की कहण लाग गे। इस बारे में सोचना ही पड़ेगा। या झाड़ू तो तन्नै सारी की सा दी, पर अड़ंगा फिर भी नी आंदा तेरे पै। फिर तू काढ दिया कर, मेरे तै क्यां नै कहवै है? तन्नै मेरे सारे काम में कमी दिखे है। घर सै यो, होटल कोनी। ओहो, तो तू भी इस होटल की मैनेजर कोनी? मैनेजर आली कुण सी बात सै इसमें? बड्डी तो सूं इस घर की। फिर बड्डी सै तो कती सिर पे बैठेगी, अर जेठाणी लागे है, बरोबर की हकदारणी है, बराबर का काम भी करया कर। सासू कोनी मेरी, सासू आले हक जमाणे छोड़ दे। सासू होती ना तो ना जमाऊं सासू आले हक, इब तो सासू ए मान के चालना पड़ेगा। बतेरे दिन दाब में रह ली, मैं ना रहूं तेरी दाब में, तेरे पे जो होता हो ना, वो कर ले। ए तेरे पे दाब गेरी है किसने थी? ये दो काम फालतू करण लाग गई, इबे तेरी इतनी जुबान लिकड़ गई। फिर क्यां खातर करूं दो काम फालतू? मेरे बराबर का करया करे, मैं इस घर में राखणी हूँ तो। तन्ने बराबर का पहले तो ना करया, जब 24 घंटे मैं काम फूक्या करती। कद्दे ना करया तन्ने मेरे आगे आगे, मेरे आए पाछे तो मैं ए करूँ सूं। रहण दे, रहण दे, घणे लोगां ने तमाशे तो दिखावै मत, अर राजी राजी ने ये ढूंढ ने ढंग तै संगवा लिया कर। लोगां ने तमाशे तू ए दिखाण लाग रही है, मैं कोना दिखाती। तेरे भीतर में शांति ना पड़ती मेरा काम देख के। मेरी आदत कोन्या तो समझाणी तो पड़ेगी, गू ना मचवाया जा। तो घर बसेरा है यो। इतनी तो समझदारी मेरे में भी है, घर का काम क्यूकर करया, क्यूकर ना, तू ए बताओगी के मन्ने? घणी समझदारी बेबे तेरे में तो, तन्ने नी आता कुछ है क्या? काची की ढाल जुबान तो चलाणी आवे है। तन्ने तो सब कुछ आवे है, फूक ले फिर धंधा। धंधा फूक ले, बोलणा सीख ले। मन्ने तो बोलणा आवे है, अपने आप में जाके बोल दे। घणी मत कान जा। ए, चल इधर। लड़ो लड़ो, खूब लड़ो। थम लड़ोगी जब्बे तो मेरा काम बणेगा। लड़े जाओ। कितने, 200? हाँ, तो सांझ ने आ जाइए घर के ने, ले जाइए ना। तड़के तो घर आए हूँ। हाँ, ठीक सै। संजय। हाँ भाई। किस तै बात करण लाग रहा है? अरे मोनू था। अच्छा, तू भी इन दारू पीणियां ने रपिये पूजी है ना? अरे काम करवा दे हैं, कुआं खेत का, कुआं घर का, नाटते कोन्या, अर 100-50 रुपये दे दे, म्हारा कितना टोटा आंता। अच्छा भाई, टाटा भी ढिला रहा है, तेरे कहण टोटा होता। मतलब, तू और मैं के न्यारे हैं रे? इब तो न्यारे कोनी, पर होणा पड़ेगा। के कहण लाग रहा राहुल, होश में भी है? होश में रह के ना जब मैं तेरे तै बात करण लाग रहा हूँ। इब नू कर, तेरे भांडे अलग टेक ले, अर मैं मेरे अपने अलग टेकूँ। अरे न्यू थोड़ी ना होया करे, को बात ना, चीत ना, को रोला ना, रबदा ना, न्यू न्यारे भांडे क्यूकर टेक जाएंगे रे? हैं? अरे गाम में मिसाल है हमारी, अक देख, बाप के जाए पाछे दोनों भाई रल मिल के रहे हैं। अरे भाई, लोगां के सुहाण ना होया करती, अर लोगां की बात साची मत करवाओ तू। अच्छा, लोग के झूठी कह फिर? तेरी बहू ने समझा ने, हैं? रोज कलेश रहे घर में। अरे दो बर्तन होंगे तो खुड़केंगे। अर कलेश तो लुगाई बताइए, ये बात पे इतना ध्यान ना दिया करते, मर्द माणस तू भी सै अर मैं भी हूँ। ये तू नू बता, तेरे लिए बहू ने प्रियंका के ऊपर हाथ ठा दिया, फिर के रह जाएगा? के हो गया? कुछ ना ठाया मेरे यार, कद कह, कौन कह तेरे दा हाथ ठा दिया? बस संजय, तेरे तो बता दी भाई मन्ने, इसतै बढ़िया है अक बड्डा किमे नुकसान होवे, अपना पहला ही संभल जाओ तो ठीक सै। राहुल, मन्ने तो एक बात का बेरा है, अक भाई बंधी बुहारी बढ़िया हो है, उस वर्गी ओड़ नहीं, लेकिन तू भाई ने न्यारी न्यारी करवाओगा रे। इब मैं तेरे तै नू कहूँ संजय, इब मान ले राजी खुशी आपां न्यारे होवांगे ना, अर काल ने दोनों भाइयां की आंख मिली रह जाएगी, समझा ना इस बात ने? समझ गया भाई, सारी समझ गया, अर घणे बढ़िया ढाला समझ गया। तेरे मन में, तेरे दिमाग में जो चाल रहा है ना, तो उसने पूरी करेगा, हटे कोन्या। हटणा के लागत है यार, मैं तो तेरे तै नू भी कोनी कि भाई लड़ाई करूँ, कति प्यार तै समझाण लाग रहा हूँ। हाँ भाई, प्यार तै समझा मन्ने, सारे खोट मेरे में है, नासमझ हूँ मैं। खोट काढ्या है? रोटी कोन्या खाता मैं, दिमाग कोन्या मेरे में, इज्जत बेइज्जती का मन्ने बेरा है कोन्या। तू समझा भाई मन्ने। बस तेरे तै जो कहनी थी वो मन्ने कह दी, अर मैं नू कहूँ हूँ। अरे मेरी भी सुन ले, मेरी भी मान ले, मन्ने लोग हंसाई करवावे। कोई बात कोनी भाई, इब नहीं तो दो दिन पाछे होनी तो सै या। ठीक सै ना? अर मैं नू कहूँ हूँ, जो मेरे लिए किल्ले सै ना, वे मैं चाचा सतीश ने दूंगा, आगे तो वो बोया करेगा। ठीक सै? अरे मेरे में क्या हो रहा है रे? मैं बोलण लाग रहा जब भी तेरा ए है। ना, कोई बात कोनी, तेरे तै जो मन्ने बतानी थी, वा बता। ठीक सै भाई। ठीक सै ना? नू न्यारे तो हाँ, सारे काम न्यारे न्यारे कर लेंगे। देख, मेरे पे तो इब बना कोनी यो खेती खाती आला, मैं अपना नौकरी लाग रहा हूँ, तो मैं उसने चाहे आधा ने देऊँ, चाहे पाँच बार ने देऊँ, चाहे किस तरह देऊँ, वो मेरा काम सै, ठीक सै ना? ठीक सै भाई। टोटा हो नफा हो, किम्मे बात कोनी। शुक्र सुलगदे ही कह गया सारी बात। के कर सके हैं भाई, आखिर में इसकी रजा में रजा। लाग गई बात लावण। लागे क्यों कोनी गी माँ, जो मेहनत इतनी कर रखी सै। ओ रे, तेरे बाप जी खड़ी हो। के करो बुआ? ए, बैठ जा न पूजा। तू बैठ जा, हर जैसा बदिन लागी रहे। ए बुआ, काम तो हो जा सै। और बैठे तो माँ बेटी हम तो आधे भूखे। आधे भूखे? के बात होगी? वो तेरी दुरानी के हाथ की रोटी खा के आए थे, बिना लोच लगाएड़ा चून, बिना फुल्लड़ी रोटी। अर भाभी, सब्जी में ना नमक, ना मिर्च। गोते मार मार आलू की कापी टोह के ल्याओ थे। ए बुआ, तो थारे तै कह तो राखी सै, उन्नै ना आता फूड नै किमे भी बनाणा, आड़ै खा लिया करो, फिर थामने भी ओड़ जा बैठो रोटियां टेम पे। ए, मैं ना जाऊंगी तो फिर तेरे गेल कलेश करेगी, अक फिर उसके नू हो जाएगा, अक ईकी मेर घणी करे है, मेरी तो मर सै ना, दो भतीजे के दोनों कन जाणा ही पड़े। क्यों बेबे पूजा? या बात तो ठीक है सै बुआ, तन्ने तो दोनों ही संभालने पड़ेंगे। बुआ कंच नहीं आएगी तो के बस की बात सै, ना तो इसे सुथरे ढाल रहा करते दोनों भाई। एक दो काम की के कही, न्यारी पौण खाण लागी, न्यारी भी तो पोवेगी। देख ले, सीर में काम करते तो इनका हाड़ पाटा था, अर इब देख ले, इब सब किमे करणा आ जाएगा इन्हें। बुआ पाछे तो आए जा सै, जब तो न्यू हो जा सै, अपना कमावांगे अर अपना जोड़ांगे। तेरा ही खून मीठा लागे था इन्हें। कोई ना बुआ, ठीक सै, इब भी रहंदा कट्या, इब मेरा लहू जलाए के काम चाले सै, अगली ना बरत कर राजी जब। तू एकली के के करेगी, अर दाब पड़ेगी तो सब किमे करणा होगा, अर ना करणा हो ना सही, तेरा तो पेंडा छूट गया। ठीक कहवै सै बुआ, अर टेम रहंदे न्यारे होगे, ना तो जीणा हराम कर दे रिया, पाछे तो सिर पे बैठे र जमा। सिर पे तो तने बिठा राखी थी भाभी, नवा तो के बैठ जा, इब भी तो 10 बजे काम करके भीतर बड़ जा सै। और के, फोला फोला करया करती अर खाया करती, बेरा तो इब पटेगा ना। कोई ना बुआ, आप करेगी, मन्ने के भड़क सै, अर कोई जरूरत ना सै रोटियां टेम पै ओड़ जाण की। आड़ै बणाऊं हूँ, अपना सुथरा ढाल खा पी अर मौज तै रह। ठीक सै बेटी, बथुआ बणा लिए एक तो तू, ठीक सै? कोई ना, मैं बणा दूंगी। हाँ, और तू तेरी भाभी के लाग के काम करवा दिया कर एकाधा। कोई बात कोनी बुआ, मैं तो आपे कर लूंगी। ई छोरी ने पहले ही बतेरे दिहाड़े सै, ले लेण दे सुख का सांस। ए, तेरे गेल काम लागी रहेगी ना, जी लागे रहेगा इसका। और फिर ओड बालक तो काम करे ही करे करे। ठीक सै, मैं रोटियां कर लूं। ठीक सै। काम करके दिन का करे। तन्ने के करणा सै? कह देंदी तो। इसका काम हो तो उसका जाके बैठ जी, उसका काम हो तो इसके। ठीक सै। कहणी तो पड़े ही सै, समझा कर। अच्छा, चल, किमे बनवावांगे बढ़िया सा। हाँ, के करे है? दिखती कोना, लाकड़ी तोड़न लाग रही हूँ। के करेगी इन लाकड़ियां तोड़ के न? रोटी तो ढंग तै बनाणी कोनी आए गए की। तू तो बहुत बढ़िया बनावे है, तू दे दिया कर फिर रोटी। ये मैं तो बनाऊँ ही हूँ बढ़िया, मन्ने कद ना बनाई ढंग तै। तेरे की ढाल कोन्या, किते नून घणा ठोक दिया और किते चीनी घणी ठोक दी। रहण दे ने, जिसने भी आज तै मेरे हाथ की रोटी खाई है ना, हमेशा सराही है कि इसते बढ़िया तो रोटी कोई कोनी बनावे। हाँ बेबे, गाम में गोहा तेरा ही पिट रहा था के? ब्याह वाले में भी तन्ने बुलाते होंगे। रहण दे, जब साझे में रोटी बनाया करती ना, सब ती पहला तू ए कहती पाया करती, मैं तो और काम कर दूंगी, रोटी तो तू ए बनाया कर। ना किते हाथ पल्ला लावे ना तो कहनी पड़े है कि मैं तो डेगे तू। रोटियां तो न्यारा करे के थी, मजबूरी में खानी पड़े थी। इब तो न्यारा न्यारा काम हो रहा है, फिर भी क्यों खसिया लगाती है तू मेरी गैल? के चावे है वो बता दे। मन्ने क्या ना खसिया लगाने हैं, पर मैं न्यू कहूँ आए गए की इज्जत कर लिया कर। टूक बनाने तो सीख ले, जुबान लड़ानी तो सीख ली। सारी इज्जत तू ए करे है, तेरा तो यो रोड़ा पड़ रहा है कि इब अपने हक की चौधर या करेगी, तेरे हक की तो चौधर ना ले रही होंगी मैं। मेरे हक की ले भी क्यूकर लेगी? तो बस तो फिर क्यों री री करती आवे है? मेरी आदत कोन्या, पर समझाऊं सूं, समझ जाए भी टेम सै। ना, मन्ने मत समझाया कर, बतेरी समझदार हूँ मैं मेरे घर में। हाँ, बेरा जिसी समझदार सै, आए गए की इज्जत करनी आंदी कोनी। यो या कमी तो मेरे लोग की रहगी, के घर के बीच में काट दे, मैं के डोली कोना खिंचवाई, ना तेरे लक्षण तो इसे हैं, तेरी बराबर में भी ना रहूं मैं। हाँ, बस ये आवे तने, जिस दिन तै इस घर में बड़ी थी ना, घरे पड़वाने आया। और भी मन्ने क्यों पड़वाया? तन्ने पड़वाया। मेरी गैल बराबर की खसिया तू लगावे है, मन्ने तेरे से के कही थी? ए, तू जान है, माथा मत मारे। जा तू, मैं तो पहले ही थी उरे, आई तो तू है। हाँ, तो मैं भी अपना काम आई हूँ, तेरा कोनी आई। पहला तू ये फूक ले लाकड़े ने, मैं तो पाछे ही तोड़ ले जाऊंगी। तो तन्ने के करना है? कितना चाले उतना तैयार पाव है मेरी गैल लड़न ने। ए, तू जा ना, चली जा, माथा खाण लाग रही फालतू में। फालतू नहीं बोल जाएगी ना, उरा ही बता दूंगी। बता राखी सै, आगा ना हो ले। आगा ना हो ले, आराम से चल रही हूँ ना, देखी ने। रूह की ना बरण की बात आऊं बड़ी बड़ी। आदत है लाचार हो रही। कर ली अपने मन की, हो लिया होगा राजी। मिट गई अकल है, इबे भी नहीं हुआ चूतिया पाटा इनके। तो मन्ने के गलत कर दिया था? और ठीक करया था। अरे तन्ने सारा थू थू करा दी सारे गाम में, हैं? दो भैया की राम लक्ष्मण बरगी जोड़ी थी, न्यारी पड़वा दी। अरे मैंने के गलत कर दिया तो शर्म कोनी राहुल तेरी आंख्यां में? लाग रहा, नू बता दे ना। और के करूं, छो उठ रहा मेरे। अरे जिस बात खातर तने न्यारे होए थे, वा बात तो इब भी ना मिटी। बात उनके ऊपर दोनों के है ना। हाँ। तो बुला ले उन दोनों ने। सुना है? तू ही बोल दे उसने। प्रियंका। हाँ जी, हो रही है। न्यू बता दो, थारी कौन सी सीम बटे है? रोज का कलेश क्यों है घर में? थारी भाभी मन्ने देख के राजी कोन्या, सारे काम में नीचा दिखावे है। ले भाई। तो ठीक कोन्या देख के राजी, ढंग ते काम करया कर। ये चुप हो जाएगी के? हक पटेगी? मैं तो चुपे सूं, उती ना कहंदे थाम। बड्डी से, शर्म को आंदी तने। पहला इसने ये बात कदे कोना कही, इब इसा इसका के हो रहा है? अर इब कौन सा मैं काम करण लागी, जिसा पहले करूँ थी उसा ही आज करूँ थी। तेरी भी जुबान ना चाली तो इतनी। उरे नै हो ले। उरे नै ही सूं मैं तो। तो इब क्यूकर के रहेगा? या अनली सुक्की लगावे से मेरी। बुआ का आगे नू कहे, वा न्यू है, वा न्यू है। क्या खातर कहे या मेरी? क्या कहे भाभी फिर तू? देवर, मैं ना कहती, या कह से बुआ का आगे। ले, वा उसका नाम ले, वा उसका। हाँ तो कहवे से या। मतलब या बुआ आगे तेरी बतावे है? मेरे आगे तो बुआ खुद बतावे थी के प्रियंका नू कहे, सारे दिन काम के मैं लागी रहूं, वा किम्मे काम ना करती। अर बोली, बेटी, मैं तो देखण लाग रही हूँ, तू सारा काम करे आगे आगे। समझा के मैं? बुआ तो मेरे आगे बतावे थी ये सारी बात। हाँ, मैं समझा। रहण दे, तन्ने चौधर चाहिए है बुआ का, क्यों डट जाएगी? बुआ ने बुला, बुला बुआ ने। तो बुआ ते के बात करनी है इबे? क्यों ना करनी है? सुन। कह रहे। कोई बात कोनी, बुआ के धोरै आपां चाल पड़ांगे। हाँ, तो चलो फिर। हाँ, तू एक काम बात कर। क्या की? बुआ का बैग पैक कर ले, जा। हाँ। जिसने साची बात बताई है ना, उसके धोरै चाल पड़े। तन्ने बना दूंगा सावित्री, उरे ना जाके न। आए माँ, सारे बाल झड़ गए। के करूँ, ये उरा का पानी सूट ना करे मेरे तो। एक बात तो है माँ। के? तेरा के रोड़ा काम चाल तो गया। अंग्रेजां की चाल ना गांधी जाणा करता, और अंग्रेज एक बात कहा करते, फूट डालो और राज करो। ये दोनों लड़ती रहेंगी ना, तो अपना राज चलेगा। और देखिए तो। अरे, देख आपां ठाठ ते बैठे हाँ, सारी चीज आगे की आगे मिले जा है। एक ते एक चीज बना के देंगी, सेवा पानी करेंगी और बोले नहीं। बस अपन इतना काम करना है, अक इनकी लड़ाई खत्म नहीं होनी चाहिए। हाँ, नून तो आग में थोड़ा थोड़ा घी गेरती रहे बस। आगे तो आपे होंदी रहोगी इनकी। बस, इनकी लड़ाई में। घी खत्म हो गया हो बुआ जी। हाँ भाई। ओ घी खत्म हो गया हो गेरण आला। तो भाई 1 किलो और लियाऊँ हूँ। 1 किलो के? वो बस का टाइम देख ले एक बार और आगे। कित जाओ बेटा? है भाई? हैं? अक रेल में ठीक रहेंगी। रेल में ठीक रहेगी। कोई सी बहू ने खंदाओ के? कोई सी बहू ने खंदाओ? ना तो कोई सी बहू जाती और ना ये जाते किते। जान का नंबर तेरा से। और तेरी बेटी का गैल है। अरे भाई, फोन फान आ गया के तेरे फूफा का? फोन नहीं आया, बुआ। वो नुए करया करे, उसकी बात मतना सुनो तम। तमने बेरा तो सै वो शराबी। घणी तेज ना बने तू, समझ गई? बेरा तन्ने भी है, तन्ने जो करया है, अर बेरा हमने भी लाग लिया। क्यों बात ने घणी बढ़ावा है? भाई। ठा यो झोला अर चल। भाई। एक बार पूछ तो लिया बुआ, यो घर किसी और का था के? भाई, घर तो मेरा ए सै, जाए तो मैं आई थी। हाँ, जा ते न्यू करवाई दोनों की, म्हारे भी मन पड़वाए। बुआ, बसता घर तने सुहाया कोनी के? तेरे भाई की इज्जत बने थी गाम में, चार लोग नू कहवे, देख फलाने के छोरे के के अच्छे संस्कार हैं, सारे मिलजुल कर रहवे हैं, माँ बाप के जाया पाछे भी घर बिगड़न कोनी दिया। बुआ, इब क्यों नजर चुरावे है? जवाब दे, के चाहवे थी तू म्हारे ते? सुन्नी क्यां तै खड़ी है बुआ? अरे जवाब होता आवे, हैं? अरे खोटा इतना बड़ा कर रखा है। बुआ, माँ बाबू के जाए पाछे हमने तो तू सब किमे मान ली थी, पर हमने नू कोनी बेरा था कि तू म्हारे घर ने खाण लाग जाएगी। नू कहा करे, डायण भी है ना, सात घर छोड़ के वार करया करे, पर तन्ने तो अपना ही कोनी छोड़या। अरे तू तो हमारी सगी थी, हैं? तेरी गेल्या तो हमारा खून का रिश्ता था। तू है एक हांडी में दो पेट करण लागी, के मिल जाता तने यो करके, हैं? क्यां का लालच था बुआ? भाई, मन्ने के लालच था, इनकी थोड़ी थोड़ी तो चाल रही थी। मैं तो बस बताऊं थी अक वा तेरे बारे में के कह, वा तेरे बारे में के कह। बुआ, इब तो झूठ मत बोलै, म्हारे तो कीड़ी तक का खुरड़का कोन था, तन्ने आते बिघन कराया इस घर में। आए टिंगरी, तू भी भड़कावै थी, बोली बे। अरे या के बोलेगी, या के इसकी ना है, हैं? जो माँ बाप सिखावेंगे बालक वोए तो सीखेगा। अरे देवर, या पहले ही अपना उजाड़ के आ रही है, बोलण जोगी भी सै। बुआ, तन्ने तो न्यू सोचनी थी अक इनका माँ बाप कोनी, ले इनका किमे न किमे सहारा लगावां। अरे एक बात बता ना राहुल भाई, लेण में, देण में, त्योहार सर जाण में, आण में कदे कमी छोड़ी हो बाप के जाए पाछे, तो इनकी जूती र म्हारा सिर। कोई बात कोनी बुआ, ये तू न्यू कर, बैग ठा ले, अक धक्के मारने पड़ेंगे हमने। वाह बाऊ बुआ, सही है, पंजे ना लागण देती, गलती उसकी कोना। भाई मैं कित जांगी, ओड़े भी कोई मेरी बूझता आज ना। तो आड़े भी कोना। यो पकड़ो बैग और म्हारे लेखे किते जाओ। चल बुआ जी। चल बुआ, रेल का टाइम हो रहा है। आगा ना हो ले। हाँ। अरे दोबारा बड़ ना जाई बुआ। काढ इसने और। और जिसी भूल चूक ते जब मैं थारे ते किमे उल्टी बोली हूँ ना, तो मन्ने माफ कर दियो। तम फिर भी म्हारे ते बड्डे हो। कर दे भाभी माफ। कोई बात कोनी। छोटी हर छोटे तै गलती होए जाया करे। देवर, मन्ने तो माफ कर राखे सो, मैं इसका बुरा आज तक ना मानी। बस बहक गए थे बातां में, और तू भी मन्ने माफ कर दे। घणी तो मैं कह गई इसते। हाँ, और आगे किसे की बहकाई में नहीं आणा। न्यू करो, आज तम चा बना लो, मैं दाल बनाऊंगी। के, राहुल बनावेगा चा? जीजी ने कहूँ थी। वो तू भी बना लिया कर, कदे तो एक आधी बार प्याज। इब कित चालांगे? कित के चालांगे? इब तेरी बुआ के चालांगे। चाल भी फिर।